अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदासीं तकरार ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड जी कहाणी जेका 174 ऐं 75 जी कहाणी तव्हांखे ॿुधाईंदासीं त उन में छा थियणो आहे। छा मूसा सां जेको आहे सजाल ख़ान जी धीउ हाकिमज़ादी उन जे चवण ते हली वेंदी? मूसा छा हाकिमज़ादी जो चवणु मञंदो ऐं इन खे वाक़ई तो कढी वेंदो? मूसा अहिड़ो क़दम खणी सघे थो? छा नेक्स्ट एपिसोड में लाला जो रिश्तो थी वेंदो या वरी जेको आहे नैना खे नवाब खान वरी अपनाईंदो? उन खे कमरे में छा क़ैद कंदो या न कंदो, या वरी तलाक ॾेई छॾींदो? छा मूसा हाणे नेक्स्ट क़दम कहिड़ो खणंदो नवाब खान जे लाइ? मीर हाणे साथ ॾेई चुको आहे, अॻिते बि मीर छा ईअं ॾींदो साथ, या वाक़ई हू नवाब खान खे जेको चई आयो आहे त मां सजाल ख़ान खे लिटाइण जे लाइ नवाब मीर जो मूसा जो साथ ॾिनो आहे? छा इहो सच आहे? सॼी कहाणी तव्हांखे ॿुधाईंदासीं इन नंढड़े वीडियो में। पहिरियां इन खे पूरो ॾिसजो, कहाणी तव्हांखे सम्झ में अची वेंदी। ऐं थी सघे तो दासी टीवी यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो। अगरि फेसबुक पेज ते ॾिसी रहिया आहियो त इन खे फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं दोस्तों, पोइ इन ॿिन्ही किस्तनि में मां ॿुधायो मीर जेको आहे बग़ावत करे नवाब खान सां मूसा खे घरों कढाइण में ऐं मूसा जे नवाब खान जे माण्हुनि खे भॼाइण में पूरो हथु कंदो, मानी बावल सां गॾिजी करे मूसा खे बचाए वरितो। तव्हां ॾिठो ईअं ई थियो, बिल्कुलु 100% ॻाल्हि पूरी बीठी। मीर जेको आहे मूसा खे सफ़ा बिल्कुलु हिकिड़ो फायर बि न करणु ॾिनई, सुकून सां मूसा हलियो वियो ऐं जेको आहे नवाब खान जे माण्हुनि खे मीर क़ाबू करे वरितो ऐं बावल। हाणे दोस्तों नेक्स्ट एपिसोड में जेको अॻिते तव्हां ॾिसंदो त इहो सिलसिलो हलंदो रहंदो, लेकिन मीर सजावल ख़ान खे जेको फसाइणु चाहे थो, उनजे वेझो थियणु चाहे थो, इहा बि हिकिड़ी चाल आहे मीर जी। नवाब खान सां बि डबल गेम खेॾे थो, हिननि सां बि डबल गेम खेॾे थो। अहिड़े हिसाब सां फ़िलहालु नवाब खान सां जेको आहे परे थियण जी कोशिशि कंदो मीर, लेकिन पाण खे बचाइण जे लाइ नवाब खान खे चई त मां सजाल खे मारण जे लाइ हीउ क़दम खणां थो। उहो त अॻिते हली अञा पोल पधरा थींदा, बाक़ी सजाल खान जी जेका धीउ आहे इन खे मूसा कॾहिं बि कोन भॼाईंदो ऐं नवाब हाकिमज़ादी चवण ते बि इहो क़दम कान खणंदो। बाक़ी जेको लाला जो रिश्तो फ़िलहालु डावांडोल आहे, माना दरिया जे हुन भर न आहे, विच में टंगियो पियो आहे। असांखे ॾींदा इजाज़त दोस्तों, ख़ुदा हाफ़िज़।